रावजी ऑफिशियल स्टूडियो रे मायने आप सबरो घणो घणो स्वागत है सा। और सबसे पहला सबसे वही निवेदन है कि चैनल ने ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करनो, बेल आइकन दबानो और घंटी दबान ऑल माथे क्लिक कर देनो। और बात ने हमेशा पूरी सुननी, शुरू से लेकर एंड तक, बीच में काट दां जणा पूरो ज्ञान प्राप्त नी हुवे। इण वास्ते पूरो ज्ञान प्राप्त करने वास्ते पूरी बात ने सुननी और वीडियो ने लाइक और शेयर करनो और कमेंट करनो और आगे बतानो कि आप केड़ी बात सुननी चाहो, बा कमेंट रे मायने जरूर जरूर बताओ। तो सुनो सा बहुत ही बढ़िया ज्ञान री बात। आई जावो। सार बाबा सार, पल मां नहीं लिगार, दुबळा सो घोड़ा र माता सो टार, तो बिसु बातां रा आई जे विचार। विचार। कई नर सूता, कई नर जागे, कई नरां री पागड़ियां, ढोलिया रे पागे, जागतोड़ा ले लेन ओमजी भागे, तो बातां रा धोरा ही मी लागे। नव में लियो नारियो, तेरे रो चारो चारियो, बेच दी नाक री बाळी, तोई बंधी रेगी पाळी री पाळी। पाळी चालसी, जक मारसी, न सिर ऊंचासी भारो, के जे 25 रुपया पूंछड़े रे बांधे, तोई घर नी छोड़ूं थारो। हाँ, जणा कयो भाई, ज्यूं ज्यूं आवे रंग, तो पछे बिना पूणी दो दो धामे। हाँ, सियाळे खाटू भली ने उन्हाळे अजमेर, के नागाणो नितरो भलो ने बरसाळे बीकानेर। खूपर ही जाणू खोपरा न बीज ही जाणू हीरा, के बीकाणा थारा देश में पछे मीठी चीज मतीरा। लाटा गाठा काढणा सिरे गमारो खाण, के तुर तीखा और नरबंका भाई जाखोड़ा जोधाण। जोधपुर जिले ने कवि लोग अलग अलग जेड़ो मतलब जेड़ो देश हो नी, जेड़ो रहन सहन हो, जेड़ी खान पान ही, उण हिसाब ही कवि लोग बिण एरिया रो और उण जागा रो अलग अलग वर्णन करियो। कयो ढीली पेरे धोतियां, अमला राळे पेच, अमल तमाकू अटल राखे न रंग है मालाणी देश। ओका तू हड़बड़ियो, गाजियो नी गढ़ गुजरात, के थारे बिना सूनी है कोटड़ियां, भाई बठे लुगायां रो है राज। तो ओम सा जिण समय रे मायने कांई बात बणी है कि चार चीज आपणे मनुष्य शरीर रे मायने मुख्य मानी है। हाँ। बे अगर चार चीजां नी वे नी इंसान रे कने, तो बा चारूं चीजां रे बिना एक पावड़ो इंसान रो काम चले को। तीन चीजां तो एड़ी है जको मनुष्य रे शरीर रे मायने रेवण आळी है, और चौथी चीज है जको आदमी रे जेब रे माय रेवण आळी, घर में रेवण आळी चीज है। पेटी में गिण लो, तिजोरी में गिण लो। तो शरीर में रेवण आळी तीन चीज और चौथी चीज है भाई, आपां बटवे में, जेब में राखां, खजाना में गिण लो, अलमारी में, पेटी रे माय राखण आळी चीज है। तो नंबर पहले में अक्कल। हाँ। भगवान चाहे इंसान केड़ो ही पूठरो बणाई दे। हाँ। अर मायने अगर अक्कल नी है, तो बिना अक्कल रो इंसान कोई काम रो को। मिनख री पहचान वे अक्कल माथे। अक्कल माथे, छोटो मोटो। हर बात हूँ, बिगत हूँ, परिवार हूँ, काम हूँ, एडे हूँ, ब्याह हूँ, शादी हूँ, लेणो देणो, आपां केने पूछां, भाई फलाण जी ने पूछो के। उणने क्यों पूछे? आदमी तो सब बराबर ही वे। हाथ हूँ, पैर हूँ, चिन्ह भगवान बराबर दिया। लेकिन सबरी कांई है, ओम सा समझ है नी। आ सबरी अलग अलग हुया करे। जितनी इंसान में बुद्धि वेई, जेड़ी अकल वेई, उण अकल रे हिसाब ही वो बात करी, उण हिसाब ही वो अनुमान बताई। जिण इंसान रे मायने जितनी अकल, जितनी समझ वेई, उण हिसाब ही वो बात करी। तो अकल है जिकी मनुष्य शरीर रे मायने जिको मुख्य चीज है, और अकल रे माथे मिनख री पहचान हुया करे। अकल और दूसरे नंबर रे मायने आवे भाग। भाग्य जको है आदमी रो, ओ भाग है जको हर मिनख रो अलग अलग हुया करे। सब रो भाग बराबर वे को। जिण इंसान रे कर्मां रे मायने भगवान जितो भाग्य लिख दियो, बिने बितो ही मिली। सही बात। जकने आधी लिख दी तो बिने आधी मिली, जकने परमात्मा हाफती लिख दी तो बिने हाफती मिली, जकने सुख लिख दियो उणने सुख मिली, और जिणने दुख लिख दियो उणने दुख मिली। बिल्कुल। भगवान सुख लिख दियो तो कोई दुख नी कर सके, भगवान दुख लिख दियो तो कोई सुख नी कर सके। भगवान अगर अपने भाग्य में आधी लिख दी तो कोई हापती नी कर सके, हापती लिख दी तो कोई आधी नी कर सके। इने वास्ते कवि सबरे भाग अलग अलग रे माथे कह्यो कि एक को एक छत्तीसो ही भोजन, एक को एक मिले ना सारी। एक मिनख इंसान वो ही है जिको हर टेम 36 प्रकार रा भोजन जीमे। एक इंसान वो ही है जिको सारी रो मतलब हापती रोटी नी मिले। घर घर गली गली फिरन टुकड़ा मांग परा और लूखा सूखा टुकड़ों काम चलानो पड़े, मतलब हापती गरम रोटी नी मिले, टुकड़ा ले परा बिनु भी पेट भराई करनी पड़े। एक को एक छत्तीसो ही भोजन, एक को एक मिले ना सारी, तात को तुरंग मथंग चढ़े। एक हमेशा कार रे मायने, व्हीकल साधन माथे चढ़ियो फिरे, पांवडो ही पाळो मेले को। एक इंसान वो ही है जो चढ़ने रे वास्ते साइकिल हड़को हड़को साधन गिणियो, वो ही मिले को। 2 कोह रो काम पड़े तो ही पाळो, 10 कोह रो काम पड़े तो ही पाळो। इना कह्यो, एक को एक छत्तीसो ही भोजन, एक को एक मिले ना सारी, तात को तुरंग मथंग चढ़े, एक मांगत भीख फिरे भिखियारी। अरे कवि गंग कहे सुन साई अकबर, तो कर्म की रेख टले नहीं टाली। भगवान जको कर्मा री जको लेख लिख दी, हाँ, बा बिने मायने ना तो राई घट सके, ना तिल बध सके। तो उन टेम रे मायने उपसा कह्यो, पहले नंबर में अकल, दूजे नंबर में भाग। भाग इंसान रो साथ देवे जण तो हगली बातें ही बणे। और अगर भाग्य साथ नी देवे नी, तो इंसान चाहे जिंदगी में कितो ही दौड़ ले तो ही कुछ भी वे को। अकल, भाग, तीजे नंबर में विद्या। मिनख री पहचान के माथे वे? विद्या। विद्या आदमी अच्छी ग्रहण करे अच्छे गुरु कने। पौराणिक काल रे मायने गुरुकुल वेता, गुरुकुल में जान शिक्षा प्राप्त करता। आज री टेम में स्कूल है, स्कूल में मायने अच्छी पढ़ाई करी, ओम जी लिखाई करी, जना बिने अच्छी अच्छी नौकरी मिली। बिल्कुल। कुर्सी माथे बैठी, जठे जाई नी जठी लोग ऊभा वेवे, रामा सामा करी, ओ हो, आओ साहब, आओ साहब, साहब केन बतलाई। बिल्कुल। तो बा साहब री पदवी और बा कुर्सी आदमी ने कुण दिरावे? विद्या। विद्या पढ़ी, जणे ज ऊंची ऊंची नौकरी, ऊंची ऊंची पोजीशन मिले, नेतो अफसर बणे, तो सब पढ़ाई रो खेल है। विद्या पढ़िया बिना आदमी कदी मोटो बणे को। अकल, भाग, विद्या और चौथे नंबर में है लक्ष्मी। लक्ष्मी नाम है माया रो, रिपिया रो। रिपिया खने वे ओम जी, जणा तो पूरो गांव माने, परिवार माने, देश माने। अर खने टको ई नी वे नी, तो लुके हूँ कोई बेहतर रामा सामा ही करे को। काके जाण दे नी, रामा सामा करां तो हमी गळे पड़ी, बीड़ी हमी पावणी पड़ी। कुणी नी माने, पैसे बिना लुगाई कांई बळे। कुणी नी माने। बिल्कुल, बिल्कुल, कमाऊ वे जण भाई पूछी। भाई तो बात है। भाई कवि कह्यो के रिपिया थारा तीन नाम, पूसो परसो परसाराम। हाँ, हाँ। कने की नी वे जण के कुण आयो, के पूसो है। हाँ, सही बात। थोड़ो की ढंग रे मायने वे जण के कुण है, के परसो है। अरे आगेड़ा रिपिया माया र दूजा न पछे नाम डंको बाजो, कुण है, के सा परसाराम जी है। अब मिनख आगी है। हाँ, पण बिने तीन क्वालिटी मतलब है, कने की नी है, जण के तो पूसियो, फिरे की कोनी। थोड़ो ढंग रो है, जणा के परसो न आगेड़ा रिपिया जणा परसाराम। जणा कह्यो माया थारा तीन नाम, पूसो परसो न परसाराम। हाँ। कंगाली थारा चार नाम, चोर, लुच्चो, गुंडो और कई बेईमान। कने की नी वे जण कई की नी कोनी हो, इने तो हाव फकीर है, फिरे के। फिर बिगाड़ करी। हाँ। एक नाम बत्तो मिलियो। हाँ। कंगाली ने चार नाम मिलियोड़ा। कंगाली ने चार मिलियो। हाँ, लखपति ने तीन नाम है। हाँ, ऊंची है मेरे। ठीक है नी? भाई बात देख भाई, रामा सामा करां, प्रेम करां, कने की है कोनी, के तो कई उधारा दो, के कई फलाणो काम काढो, जणे बिनु हटके, मिनख अळगा पेवे जको हटके, ओम जी रामा सामा ही करे को। कोई नहीं। जणा कवि कह्यो भाई अकल, भाग, विद्या और लक्ष्मी। ए चारों ही चीजां मनुष्य शरीर रे मायने मुख्य है। हाँ। आंरे बिना आदमी पांवडो ही पै सके को। अब एक दिन भगवान री ऐसी कृपा पड़ी ओम जी, चारों ही चीजां एक जगह भेळी वेगी। मानखो शरीर धारण करियो और चारों जीव आपां आगले ही मिलिया ज्यूं भेळा हुया और बैठ परा चोखी ज्ञान चर्चा हते हरू कर। ज्ञान चर्चा हते ही करी और हते ही बातां करता करता बा चारां रे उपजी आपस रे मायने विवाद पड़गो। चारां रे केड़ो विवाद पड़ियो कि अकल तो बोली भाई संसार में हैंगों मैं मोटी हूँ, मैं हूँ मिनख में, इंसान में मैं हूँ, तो वो सब कुछ कर सके, और अकल नी वे तो कोई रामा स्वामी करे को। हाँ, मूर्ख करनी कौन करे, गाल कर। जिते भाग बोलियो ना, मोटो मैं हूँ, मैं साथ देऊं जणे इंसान रे सब कुछ वे, मैं साथ छोड़ दियो नी, भाग वारो दे दियो वे तो बस की नी कर सके। अब विद्या बोली कि नहीं, सबसे मोटी मैं हूँ। अर ओम जी लक्ष्मी बोली थे तीनों ही जिद मत करो, सबसे मोटी तो मैं हूँ। रिपिया कने वे जणे हगळा माने, टको ही कने नी वे तो कोई रामा सामा ही करे को नहीं। अब में ओम जी बांरे आपस में विवाद चलण लागो। अकल तो के मैं मोटी, भाग के मैं मोटो, विद्या के मैं मोटी, लक्ष्मी के मैं मोटी। चारों ही जणा रात री 12 बजगी पण आंरो निर्णय हुयो को नहीं। हम चार ही जणा, पांचवो कोई वे कने तो फैसलो करे। वे तो चार ही हा, वो के मैं मोटो और वो के मैं मोटो। सही। 12 बजी रे चारों जणा के रुको भाई, आपस में पाछो होचो बात ने। तो शांति में लाओ। अगर मन में कोई मिनख मोटो बण जा, मन रे माई मोटो बण जावे कि मैं मोटो हूँ, हाँ, तो मन में मोटो बणियो मोटो नी बणे। और मायतां रे हरायोड़ो टाबर हराईजे को नहीं। वो तो गांव रा, परिवार रा, समाज रा, सब कही रे भाई फलाणा रे औलाद बहुत बढ़िया है, जणा बढ़िया बाजी, खाली मायतां रे कहणो वे को नहीं। अब भाई चारों ही हाँ, मन में मोटा बणा, मोटा नी बाजा। तो कि आपणे कोई पांचवें आदमी कने हालो, बड़ो अच्छो समझदार वे, बुद्धिमान वे, ज्ञानी वे, उणे कने हाल परार आपां न्याय करावां। न्याय करणियो कह दे कि भाई चारां रे मायने फलाणी चीज मोटी है, उणे आपां आज मोटी मान। अब चारों ही जणा विचार करियो कि भाई एड़ी संसार रे मायने की जगह है, भाई एड़ा की जगह हालां आपां जको आपणो न्याय वे सके। भाई हर कोई आदमी दांडा अकल रो, भाग रो, विद्या रो, लक्ष्मी रो, चौधरियां न्याय थोड़ी कर सके। भाई हर कोई न्याय थोड़ी कर सके, तो चारों ही देवनिक चीजां ही। बिल्कुल, बिल्कुल। जणा चारों होचियो आपां कठे हालां। जणा कियो भाई पहला तो उज्जैन नगर रे माथे राजा वीर विक्रमादित्य न्याय करतो। और राजावां रे मायने राजा वीर विक्रमादित्य जैड़ो न्यायी राजा हो को नहीं। स्वर्ग लोक रा देवता, अप्सरावां, गंधर्व देवता, सब राजा विक्रमादित्य कने आवता। ओहो। और वे ओम जी न्याव करावता। करावता, जय हो। बोलिया भाई, पहला तो हा राजा विक्रमादित्य, हाँ। और जिण टेम में बा अकल भाग विद्या रे विवाद पड़ियो नी, हाँ। उण टेम में उज्जैन रे माथे राजा भोज रो राज हो। हाँ। क्यों भाई, अबे बींरो पोतो राजा भोज है, राजा भोज उज्जैन नगर रो राज करे। जय। और राजा भोज है जको 14 विद्या रो जाणकार। हाँ। संसार में 14 विद्या है ओम जी। 14 रो जाणकार। और 14 री 14 विद्या राजा भोज ने याद ही, दूजा ने याद ही को। हाँ सा, 14 विद्या। बाकी राजा लोग नी, कोई राजा दो जाणता विद्या, कोई चार, कोई पांच, कोई हात। 14 री 14 किणी याद ही को नहीं। 14 री 14 विद्या राजा भोज ने याद ही। और वे पूछता जकी बात रो ई जवाब दे देता। और चावता उण बात रो बे न्याय कर देता। बे कहता भाई हमें राजा भोज रे कने हलो और बे न्याय करी। तो 14 विद्या संसार में है, राग, रसायन, नृत, गत, नटबाजी, वेदंग, तुरी, खेलावण, व्याकल, पढ़ण जाणे, ज्योतिष अंग, धनुष बाण रथ हाकबो, चित चोरी, ब्रह्म ज्ञान, जल तिरणो, धीरप बचन, तो राजा भोज 14 विद्या निधान। ए 14 विद्या, पहली विद्या संसार में राग है, दूजी रसायन है, कोई भी भोजन प्रसाद बणावे, हजारों आदमी रो खाणो बणावे, पण कोई फर्क नी आण दे। तीसरी विद्या नृत्य है, नाचणो तो हर कोई नाच भी नहीं सके, आ भी बड़ी कला है। राग, रसायन, नृत और गत, चौथी विद्या है गत, कोई भी काम करो। हैं? नृत्य मतलब नाचनो। वो तो तीजी होगी, चौथी बताई नहीं थी। चौथी गत। गत। भाई, कोई भी काम करो, खेती करो, बिजनेस करो, कोई भी काम गत तू करी, जणा तो आपां केवां भाई रे बढ़िया काम करियो। बिना गत करे। यार वो काम बिगड़ जाए नी, जणा आपां केवां भाई काम तो करियो, पण सही गत तू नी करियो। गत तू नहीं करियो। चौथी विद्या है गत विद्या, कोई काम करो गत तू करनो। राग, रसायन, निरत, गत और नटबाजी। राजाओं रे आगे राज नट आवता और ढोल बजावता, नटनी डोरी रे माथे नाचती। आंगणा में नाचे जको चक्कर आ जाए, जको रस्सी रे माथे। मेल रे ई बुरुज, ई बुरुज तक नाचती जावती, अड़नू अड़ने आवती। बिने केवे नटबाजी। वेदांग, हिंदू धर्म में चार वेद है, तो राजा ने पूछता उण वेद री बात बताई देता। तुरी खिलावण, घोड़े ने ज्यूं मास्टर बच्चे ने पढ़ावे नी, ज्यूं घोड़े रो सवार वे वो घोड़े ने पढ़ाई देवे। हाँ। अलग अलग चालां घाल दे ओम जी। हाँ। घोड़ा डीजे माथे नाचण लाग जावे। बिल्कुल। पण वे जको विद्या जाणे नी बे ज पढ़ा सके, हाँ। हर कोई नी पढ़ा सके। अरे तुरी रो मतलब घोड़ा। तुरी, तुरी घोड़े ने किया करे। घोड़ा, तुरी यानी घोड़ा। तुरी खिलावण, व्याकल पढ़ण, व्याकल पढ़ण किने कहे के पूरे देश में हजारों भाषावां है, हर भाषा रो जाणकार। जिण एरिया में, जिण राष्ट्र में जाता रिया तो उण एरिया में, उण एरिया री भाषा में ही बात करनी। बिल्कुल, तो वो उन्हें केवे व्याकल पढ़ण। जाणे ज्योतिष अंग, ज्योतिष रो अंग है जको है टीपणो। जो सही टीपणो जाणे, वो आदमी री जन्म डेट और टेम टेबल पूछ और आदमी ने बताई दे कि भाई उण टेम में थारो जन्म हुयो, इतनी थारी आयु उम्र है और इतो जिंदगी में सुख है और इतो दुख है। बिल्कुल। सब रो सब टीपणो देख ओम जी, और ज्योतिष रे अंगू आदमी री पूरी जन्म कुंडली बणाई दे। जन्म कुंडली बणाई परी और जन्म मृत्यु तक आदमी ने बताई दे कि थारी जिंदगी में ओ सुख है ओ दुख है। इने केवे ज्योतिष। जाणे ज्योतिष अंग, धनुष बाण। बाण विद्या एड़ी जो राणी बाणवंती नाम यू बाण नाख रे नथ मांयकर तीर निकालता। रथ हाकबो, पुरानी टेम में रथ चलावता। जैसे भगवान कृष्ण अर्जुन जी रो महाभारत में रथ हाकियो, 18 अक्षौहिणी सेना ही, पण जको रथ रा सारथी वेता बे कड़नू रे कड़नू रथ ने निकाल देता। हाँ। तो पहला रथ और आज व्हीकल है। तो चाहे ट्रैक्टर वो, चाहे कार वो, चाहे बस वो, चलावे जको देखा बा कीड़ियां बे ज्यूं सिटी रे मायने बेवे। हाँ, पण कठी नी अड़न दे, हूतो हूत चार आंगल छेटी निकले। निकले। उन्हें केवे रथ हाकबो, तो व्हीकल भी चला जाणे, ड्राइवरिंग वो ही चला सके, हर कोई हाथ में नी ले सके। नहीं, नहीं, बिल्कुल। धनुष बाण, रथ हाकबो, चित चोरी। हजारों मिनखां में आदमी बोले बिनो चित चुराई ले। चोरी करनी कोई विद्या थोड़ी है। चित्त चोरी, आदमी रो चित्त अपनी तरफ आकर्षित करना। मन। एक तो एड़ो नेतो भाषण दे जको जनता आज हा को लेवे नी बैठा, हमके काई कही सुणा, बड़े ध्यान हूँ सुणे। हाँ। एक आदमी जको बोले जको कोई ध्यान ही नी दे के ऊबो बके वो अपन काई करना। हाँ। क्यों? उण कने बा बोलने री कला नहीं है, हाँ, विद्या नहीं है। और जिण कने चित्त चोरी विद्या है तो वो अगले रो चित्त आपरी तरफ खांच लेवे। चित्त चोरी और ब्रह्म ज्ञान, ब्रह्म ज्ञान है जको आत्मा रो ज्ञान है, तत्व ज्ञान एड़ी हूँ ले और चोटी तक ओम जी अपनो शरीर है नी, इण शरीर माथी पूरो ब्रह्मांड जको 14 लोक है, एड़ी हूँ ले और अपनी चोटी तक इस शरीर माथी इस संसार री रचना है, और संसार री रचना माथी वो शरीर बणियोड़ो है। हाँ। पहाड़, पर्वत, नंदी, नाला, रोम रोम वनस्पति। नाभि ऊंचले अंग में सात सरग, निचले अंग में सात पताल। तो 14 ही लोक अपने शरीर माथे बणियोड़ा है। तो इण प्रकार ब्रह्म ज्ञान जिण इंसान ने वेगो नी, वो पछे बैठो बैठो इस खोज कर कर संत महात्मा हजारों बाणियां कही, बे कठी जान थोड़ी देखी। बैठा बैठा अपने शरीर री खोज रे माथे हजारों बाणियां बणाई दी। उन्हें केवे ब्रह्म ज्ञान। चित्त चोरी, ब्रह्म ज्ञान, जल तिरणो। गोताखोर वे जो समंदर तले जान चीज काढ़ ले। नी तिर जाणे जको गले गलाणी पाणी में जे बड़गो वे नी तो बारे निकलनो हरे कोई नी। और तैराकू है बे समंदर तले जान ओम जी चीज लियावे। जल तिरणो, धीरप बचन, केड़ो ही मूर्ख वे उणी कने बाण ने एड़ो प्रेम हूँ सेठ करे, एड़ो समझावे ओम जी जो केड़ो केड़ो वे नी, वो ही उण बात ने मान ले, उण रस्ते पड़ जावे। बिल्कुल पड़े। आगे उन्हें जे हाका करिया वे, गालियां काढ़ी वे तो थोड़ी माने। पण धीरप बचन एक एड़ी विद्या है, केड़ो ही मिनख वे तो कने बाण बेटा बाप थारा केड़ा बाप दादा, केड़ो थारो घर, केड़ो थारो वंश खानदान। हाँ, इने सब बैठाण और बाहर में ने के नी, केड़ो मिनख वे तो ही रस्ते आ जावे और सोच ले भाई, वो अनुचित काम है, जणा लोग मने मना करे, ओ काम नी करणो। तो मूर्ख मूर्ख व्यक्ति वे नी ओम जी, तो ही धीरप वचन हूँ समझ जावे। और उने हम या बाहर ज्यों बोले जणा बहुत पछे है दूणो वे ही पछे समझी थोड़ी। उने केवे धीरप वचन। चित चोरी ब्रह्म ज्ञान जल तिरणो धीरप वचन, तो राजा भोज 14 विद्या निधान। निधान। ए 14 विद्या राजा भोज ने याद ही। ए चारूं अकल भाग विद्या लक्ष्मी बोली, राजा भोज रे कने हालां तो अपणो न्याव वे, दूजा कने वे को नी। अबे रात री 12 बजियोड़ी और आकाश मारग उधर रवाने हुई। और वे तो एक पलक रे मायने पूरी संसार में व्यापन होने वाली चीजां, इबा ने काई टेम लागे। एक पलक रे मायने उज्जैन नगर पहुंच। आगे महल रे मायने राजा भोज नींद रे मायने सोता है। हाँ। और बा पील जोत पापी सुमरो टापरो जगे ज्यूं जगे। हाँ, हाँ। और सणक सणक नींद लेवे रे चारूं ही महल रे आगे ज गई गेट रे माथे। हाँ। जार दरवाजा माथे थापी लगाई, राजा भोज नींद में हुतो के जागे। हाँ। राजा कयो रे कई आडा पोरेदार ऊबा रे, सीधा महल आगे कीकर आयगा? हाँ, एड़ा कुण आयो भाई? भाई सीधा आज राजा कने, मोदी कने सीधा कुण जाण दे? हैं, आडा कई सिक्योरिटी गार्ड लागोड़ा वे। तो राजा भोज रे कने ऊपर महल में सीधा कुण जाण दे? कौन जावे? राजा सोचियो, ए चीजां है कोई ऊंची क्वालिटी री। हाँ, ये तो बाकी सीधो अपणे कने पुगीस तो को नहीं। है कोई ऊंची क्वालिटी री। राजा दरवाजो खोलियो, हाँ। चारां रे देवमणि तो कपड़ा पेरने। हाँ। बिने हिसाब री ओम जी बारे शणगार। राजा ने ठा पड़ गई के स्वर्ग लोक रा देवता है, ए कोई मृत्यु लोक रो मानखो मनुष्य है को। खड़ आई और चारां री चरणां रे मायने साष्टांग दंडोत प्रणाम करिया। और हाथ जोड़ खड़ा हुया और पूछ्यो, सा आप कुण हो और आपरो परिचय देवो। ए चारूं बोलिया, राजा म्हारो परिचय ओ ही है, म्हारे चारां में एक अकल है, एक भाग है, एक विद्या है, एक लक्ष्मी है। राजा होच्यो रे, आज तक नाम हुणिया बना क्यों देखिया को। आज अपणो भाग देखो, चारूं हम यहाँ दर्शन दिया है घरे बैठा ने। हाँ, बिल्कुल। राजा कयो सा बहुत धन्यवाद, जको आज म्हारे माथे कृपा करी। हाँ। और पधारिया, बोलो मैं आपरी काई सेवा करूं? ए चारूं कयो राजन, सेवा आ ही है कि म्हाने आ बता, म्हाने चारां रे मायने बड़ो कौन है? जय हो। ओ निर्णय करणो है। चारां में अकल मोटी है, भाग मोटो है, विद्या बड़ी है या लक्ष्मी बड़ी? मैंने पजा दिया। किने बताया? आ कई अर राजा भोज री जबान चीप। हमें जे ओम जी होचे के अकल ने कह दूं तू छोटी है, हाँ, तो अकल निकल जाई। हाँ। अकल निकलिया पछे पूरो मालवे देश रो राजा हूँ, पर देश कुण के बटी? हाँ, भाई अकल निकलिया पछे राज थोड़ी करीजे, पछे तो मुंडा मुँह हरजी बोलीजे। हाँ। भाई कोई इंसान गलती करे जणा आपां काई कां के भाई आदमी तो एड़ो नी, पण बेचारा री अकल निकल। अकल निकल। अब राजा ने ठा के जकी चीज ने छोटी केवूं बा तो मारे माथे री करी। बिल्कुल। री कर मारू अलगी वेई। अलगी होई। बा पछे मारो साथ दे नहीं। है, चारों चीजां जोईती है। ए चारों चीजां जको एक एक बढ़ कर रहेगी। हाँ। अब किनी नाराज कर नी सकां। अकल ने केवां तो अकल रूठ जाई। भाग ने केवां तो भाग रूठ जाई। बिल्कुल। भाग बढ़िया हो जणा तो एड़े मोटे ठिकाणे में जलम हुयो। बिल्कुल। और उज्जैन रो राज मिलियो। क्यों कवि लोग वर्णन करियो, रागां रो पति सोरठो, बाजां रो पत बीण, मुलकां पति मालवो और शहरां पति उजीण। मालवे जेड़ो मुलक नी, उजीण जेड़ो शहर नी। बड़ी पावन नगरी, महाकाल री नगरी में जन्म मिलियो है। लोग हजारों कोस तीर्थ करने वास्ते आवे। अर भाग रूठ गो तो मामलो गड़बड़ हो जाए। हो जाए, हम तो। विद्या ने कह दे तू छोटी तो विद्या रूठ जाए, तो पछे कीं काम रा नी रा। लक्ष्मी ने केवां लक्ष्मी रूठ जाई। राजा हाथ जोड़ने कयो सा यूं करो, मने 6 महीना री छुट्टी दे दो। आज छठे महीना आ जाजो और मैं आपरो निर्णय कर। ए कयो देख राजा, टेम तो मांगे, पण छठे महीना जवाब देणो पड़ेला। क्यों राजा ने ठा के एकदम निर्णय करियो राजा विक्रमादित्य नव ग्रह रो। और शनि ने छोटो बताई दियो, शनि ने छोटो बतायो जणो बड़ो भारी राजा रे मायने विपता पड़ी। अब राजा सोचियो कि भाई एकदम निर्णय करियो राजा विक्रमादित्य नव ग्रह रो, और शनि ने छोटो बणायो जणो हाडी हाथ बरो लागो, राजधानी छोड़ाई दी, चौरंगो कराई दियो, कई बीको पड़ियो विक्रमादित्य में। तो राजा भोज होचियो आपां ने जल्दबाजी नी करनी, आपां ने काम समझू करनो। बिल्कुल। कयो सा मने 6 महीना री छुट्टी लिखन दे दो। आज छठे महीने रात री इणी टेम 12 बजे आ जाजो और थाने थारी बात रो जवाब मिल जाए। ए कियो, ठीक है राजा, लिख ले डायरी में तारीख। आज छठे महीने में इणी टेम रात री 12 बजे आवांला और म्हाने म्हारी बात रो जवाब देला। अब ओमसा उण टेम में चारों ही तो आकाश मार्ग हूँ अधर आपरी पाछी स्थान माथे जाती री। राजा आराम हूँ सोईगा। अब सुबह दिन ऊगो, पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, हवे उठो कंवर भोज रा, दो चिड़िया ने चूण। सवी सवी कर शीतल भई, चकवी पियासे मिलन गई, धर्मत पाट डोले, जागिए राम नाम, वन में सुवा बोले। बोले है मीठा मीठा। हाँ सा, दादर मोर पपैया बोले। जय हो। राजा उठिया, नित्य कर्म कर, स्नान संपाड़ा, माळा फेर परा। जय हो। और जुड़ी राजा भोज री कचेड़ी। ओहो, बढ़िया। अब कचेड़ी जुड़ी, चौधरी हेमो जी, खेमो जी, पीतो जी, दानो जी, रायमल जी, रायचंद जी, भियो बाबो, ओटो बाबो, खरदो बाबो, घमडो बाबो, पुरखो बाबो, हैंग चौधरी। भेळा होया है। हाँ सा, मुसलमान अले का, बले का, कोळे का, बाळे का, धूड़ का, धकेल का, पाटे का, पटेल का, गफूर का, शकूर का और हगळे आपरे सभा में आय है, कचेड़ी जुड़ी पे। हाँ सा, सेठ जी, लिखचंद जी, बिड़ीचंद जी, जवरलाल जी, भंवरीलाल जी, सौभागचंद जी आय है। हाँ, मैं हमड़ा कसुमा गोठणा हरू कर दिया है। और बार राजा भोज री सभा जुड़ ये है। अब न्याय कचेड़ी रो 12 बजिया तक काम चालतो। 9 बजे हूँ लेन 12 बजिया तक 3 घंटा न्याय कचेड़ी चालती। 12 बजते ही कचेड़ी बीखरी, राजा भोजन करियो। और गर्मी रो मौसम, जेठ अषाढ़ रो महीनो। हाँ। राजा सोची, मेल में तो आराम रोज करां। हाँ। आज हालां बगीचा रे मायने जो बठी हूवां। अच्छा अच्छा पेड़ है, सुगंधित कई फल फूल है, बाग में आराम करां। सही बात। अब राजा रो चढ़ने वास्ते पचकिल्याण घोड़ो हो और उण घोड़े रे माथे काठी जीण कसी है। जय हो। कवि कयो, तंग तुतंगा खाचिया बड़ बड़ हुआ बरंग, जंग लड़िया सुल्तान से पछ रूपावत ने रंग। रंग। सीप कनो भेली पगो न बाकर मारे 30, रिड़मल घोड़ो ठाम दे भई बधियो बिसवा 20। 20। भारमल संभाळे बिराजिया लारे गढ़ री भीत, के सोढा थारे देश में पाग लेवण री रीत। रीत। नळी कढाऊं नवलखा सियाळे नी घालूं झूल, पाग लही परधान री दिन उगंते सूर। सूर। कारा मत कर कामणी घोड़ा ने घी देता, और कदे का आडा आवसी न बाडाली बेता। बेता। अब चढ़ने रो पचकिल्याण घोड़ो ओम जी। और कर झीण चढ़िया और सीधा बाग रे मायने जाता रिया है। अब बाग में जाय घोड़े ने तो बढ़िया हरी घास रे मायने चरणे रे वास्ते छोड़ दियो। जय हो। और आप बढ़िया आम रो पेड़ हो। जय हो। और चादर बिछाई परा और घोड़े री काठी दे सिराणे। हाँ। और आराम हूँ सोय है। सोता सोता शाम री 4 बजी। जय हो। अड़दू काली पीली आंधी तूफान आय गो है। आंधी तूफान पूरो आयो। एर की नींद में हा। पहला ठा पड़ी कोनी। कोनी। पूरो तूफान आयो और हवा तेज लागी, आंख खुली। हाँ, हाँ। एकदम काली पीली आंधी, ना तो उजीण दिखे, ना बाग दिखे, ना घोड़ो दिखे। जय हो। राजा भोज सोचियो, भाई आज तो मौत आय। चौड़े चौगान में बाग में झिलगा। हाँ, हाँ। ओ आंधी बड़ी तूफान। हाँ। अबे मन ही मन भगवान ने याद करे और उण पेड़ रो सारो ले है। के भाई आम रो बड़ो पेड़ है, जड़ पियाल में है। बिल्कुल। पेड़ रो सारो लेला और खुला हुआ तो बाई रो उड़ाई परो न कठी कुएं में बावड़ी में नेक देई। अब हमसे पेड़ रो सारो लियो रे बा काली पीली आंधी तूफान, बड़े आपणे को कुछ भी दिखे को नहीं है। अब यूं करता करता घंटों पर वो तूफान चालियो। ओहो। उण तूफान रे मायने एक उड़तो उड़तो पना मोर आयगो। पना मोर एड़ो होया करे, हाँ। बहुत बड़ो शक्तिशाली। हाँ। आदमी ने लेन उड़ जावे, इतनी बीं में ताकत वे। ताकत शक्ति। क्योंकि जणा बीं ने पांख पांख में पनो नीपजे। हाँ, हाँ, हीरो पनो। ओ पना मोर उड़तो उड़तो आन उणी पेड़ रे माथे बैठो, जको पेड़ रो सारो लियोड़ो हो राजा भोज रे। हाँ, हाँ। उण पेड़ रे माथे आन बैठो तो चारूं मेर एकदम चांदणो हो। वो है, भाई। चारूं मेर चानणो हुयो, राजा सोच रो, अठे गैस है, लैंप है, लान कुण लगायो? एकदम चारूं मेर चानणो वेगो। ऐसी काली पीली घटा और ई घटा रे बीच रे मायने आ लाइट कुण लगाई भाई अठे? हाँ। राजा देखियो ऊपर वो पना मोर बैठो। हाँ। अरे विचार करियो, वा रे भगवान, वा रे भगवान। राते तो अकल भाग विद्या रा दर्शन हुया। और आज ही मोर रा दर्शन हुया। आज तक आपां कानां हूं हुणियो के भाई पना मोर हुया करे। हुया करे, देख लियो। पण आंख्यां हूं देखियो को नहीं, आ देखियो। हमें ओपजी मन में लोभ आयो। हाँ, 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 अपणो दिन घर आयो। तो लोभ तो दुनिया करे, पण अंत लोभ खोटो वे। हाँ, अंत लोभ रे में लोभ काढ़ियो। हाँ, राजा सोचियो भाईड़ा, अगर इण मोर ने पकड़ लां, हाँ, और घाल दां पिंजरे में, हाँ, और महल रे ऊपर बुर्ज रे माथे बैठाण दां, हाँ, हाँ। जीवी जड़ तक चुगो घणो ही चुगावां, हाँ, आपां ने रेई फ्री में लाइट। हाँ। दिन बधते ही पना मोर री पांखियां में पना जको चारूं में रेई चानणो। हाँ। और दुनिया रे मांय आपणो निकली नाम, हाँ, हाँ, के पना मोर कठे है, के राजा भोज रे दरबारे। दरबार में बैठो। दूजो भाई 52 रजवाड़ में पना मोर कोई राजा कने नी है। हाँ, हाँ। बाकी राजावां रे कने हाथी है, घोड़ा है, ऊंट है, सब है, पण पना मोर नी मिले। आई गो और फिर दाब दो। भाई जीवी जिते तो सेवा करां, बिना पइया रे चानणो। हाँ, हाँ। खत्म हुई उण टाइम इने पांख रे मांय लाख लाख रुपया रो पन्नो है जको काढ़ ले, हाँ। हमेशा जीव लालच में गयो। हाँ भाई, और धीरे धीरे उन्हें पकड़ने रे वास्ते पेड़ माथे चढ़ना रवाना होगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हमें ओमजी पेड़ माथे चढ़ता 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 एन पना मोर रे कने जाता रिया। जय हो। पना मोर जको बड़ो चतुर जिनावर हुया करे, हाँ, बड़ो होशियार, वो देखे। हाँ। बिने ठा के राजा नेड़ा आवे, पण थोड़ा नेड़ा आण दो। हाँ। एड़ी करूं जको तो बड़े हादे मोर री विश्वास करे को नहीं। राजा सोचे कि इण मोर ने ठा नहीं। हाँ, हाँ। एन कने आन ओमजी विचार करियो के अबे इणी पांखड़ियां पकड़ां। हाँ। अर जे झटको देन उड़गो वे, तो दो चार पांखड़ियां हाथ में रह जाए, नो तो उड़ जाए, तो ही काबू आवे को नहीं। अब इणा पंजा पकड़ां, घांटी पकड़ां। हाँ। घांटी है पतली, लांबी घणी है। हाँ। पतली आपां पकड़ां नो जोर करियो, जे मुड़ी जन भागी, हाँ, तो बजे कुण तो हंधारा कने फिरी न कुण चाकड़ा बंधाई। हाँ। मोर है बिचारो, भाई, आपां पकड़ां जो, हाँ, छोड़ावण वास्ते अफाण तो करी। हाँ, राजा होचण लागा के अबे इणा पांखियां पकड़ां, पंजा पकड़ां, कि इने घांटियों पकड़न, हाँ, काबू करां। भाई, गलो पकड़ां, काई चीज पकड़ां। राजा ओमजी यूं विचार करे, जिता पना मोर तो आपरा दोनों ही पंजा, हाँ, राजा री खा खा रे बगलां ने मांयनूं घाल परा। हाँ। अर पंजो पंजा, कूंटिया कूंटिया भिड़ा, हाँ, लियो राजा ने आपरे दोनों पंजा रे बीच में। बीच में ले परो ठोकी ताकत जको सा गा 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 देती रो है ज्यूं आकाश में चढ़ लियो है। जैसे प्लेटफार्म वो हवाई जहाज उड़े, हाँ, हाँ। उण तरीके राजा भोज ने ले परो और पना मोर तो अपना को सा गा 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 चढ़ियो आकाश रे मायने। आकाश में चढ़ियो राजा भोज होच्यो है, ए ले मौत आई। अपने कठे हीरा पन्ना री कमी है, क्यों तो ई मोरिया रो विश्वास करां, अर क्यों कने जावां, क्यों लेन उड़े। आपां तो होचता इने पकड़ां रो तो आपां ने खुद ने पकड़न आईगो। हमें आकाश रे बीके 1000, 1500, 2000 फुट ऊंचो गियो। राजा सोच्यो रे अगर अबे वो कूंटिया काढ़ दिया, हाँ, अर नीचा पड़ां तो बड़े हड्डी नाव भरी हाजिर है को नहीं। अर जान तो जाए जको मौत तो पक्की है, आज इमें कोई फर्क नहीं है। हाँ, अर कोई बचावणियो नहीं है। सही। कयो आपे करिया कामड़ा, अब किणने देवां दोष। हाँ। खोजी जी थारी पालड़ी ने कांधे लीनी कोस। ओहो। कर चूकी कुएं पड़ी काढ़ सके ना कोई। नहीं। तर तर भीजे कामळी ने तर तर भारी होय। हाँ। जावण लागा मानवी उतर दीनो देश। दोनूं गमाई रे बुबला मुदरा ने आदेश। आदेश। आज तो राज ही गयो, जिंदगी गई, तो मौत ही आई। और मौत आयगी, इणमें कोई फर्क है को नहीं है। अब इण तरीके मन रे मायने आपरे विचार करे। ओहो। और ओमजा मन ही मन भगवान री माला फेरे। ओहो। और परमात्मा ने याद करे, इष्ट देव ने हाथ जोड़े। ओहो। और याद करे, हे भगवान, एक बार धरती माता रा दर्शन हो जावे। भाई, एक बार जमीन माथे पग टिक जावे नी, तो पछे जिंदगी में केड़ी मोरिये रो विश्वास करां को। पण पछे भाई केड़ी लारू होच करियो काई वे। हैं? भाई सोचो तो पहला जणा काम आवे, पछे होचणी काई काम आवे। ओ मोर उड़ियो ओमजी जको बीनी तो उड़ाणी लंबी ही। हाँ, हाँ। कि मो तो ठेठ समुद्र पार पहाड़ां रे मायने रेवतो। हाँ। मानसरोवर ईरका सरोवर, बड़ा बड़ा जंगल, अफ्रीका रा जंगल में रेवतो। हाँ। अब उज्जैन नगर हूँ ले राजा भोज ने उड़ियो। हाँ, हाँ। और पूरे हिंदुस्तान री सीमा पार कर और बड़गो सऊदी अरब रे मायने। अरब रे मायने चारूं मेर धोरा ही धोरा। हटके नेड़ो कोई शहर ही नहीं। अब वो उड़दो उड़दो सऊदी अरब रे मायने रूम सूम नाम री बड़ी राजधानी। रूम सूम राजधानी रे 3 किलोमीटर बारे मोटो एक धोरो रेत रो टीबो। उण टीबे रे माथे सुबह री 4 बजिया वो जान उतरियो। ज्यूं वो नीचो आवण लागो, ज्यूं राजा होचे, हे भगवान, एक बार धरती माथे पग टिक जा, तो जिंदगी में ही कोई जिनावर रो विश्वास नी करां। अब वो जैसे ही उण धोरे टीबे रे माथे जमी माथे पग टिकिया, अर वो मोर आपरा कूंटिया खोल दिया और राजा ने है ज्यूं नीचो नेक परो न मोर तो पाछो उड़गो। क्यों विचार करियो कि भाई पहले दिन 4 बजिया लेन उड़िया और सुबह री 4, 12 घंटा होगा। 12 घंटा। ओ हमें पाछो जीवतो घरे जा सके को नहीं है। एड़ी मोर कियो करे जो भले कोई पक्षी ने पकड़ने री सोचे नहीं। नहीं। अब 4 बजे दांडा अंधेरो वे। हाँ। अब कोई गांव शहर कुछ दिखे नहीं। राजा रो वो शरीर पूरो करड़ो पड़गो। हमेशा उण टीबे रे माथे बैठ। हाँ, अब धीरे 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 हाथों पगों बा कसरत योग हरू करियो। हाँ, हाँ। 4 बजिया बाबा रामदेव जी करे ज्यूं। हाँ। घंटो भरियो योग करियो, जणा बे हाथ अर पग अर पाछा काम देवण लगा घांटी न। हाँ, हाँ। जिते 5, 5:30 हुई। सही। और एकदम दिन री उगाली हुई। हाँ। और वो 3 किलोमीटर माथे मोटो शहर दिखियो। हाँ। अब हमसा शहर दिखियो और उण शहर री तरफ रवाने होगा। हाँ। शहर में जान बढ़िया मोटी मोटी दुकाना, होटला, बाजार लागोड़ा। और बड़ी भारी उण शहर रे मायने गया, हाँ। तो लोगां रो पहरवास ही अलग, हाँ। पूरी उर्दू भाषा। हाँ, हाँ। अर बे मोटा मोटा बुरका पहरियोड़ी लुगाया, मोटा मोटा चोला पहरियोड़ा आदमी, माथे में बे ईडाणियां घालियोड़ी। अब वो अलग ही पहरवास, अलग ही खान पान, रहन सहन देखियो ओम जी। हाँ, हाँ। और राजा ने ठा पड़ गई को अपनो देश हिंदुस्तान है को नहीं, वो तो देश ही दूजो, देश ही दूजो। रहन सहन ही अलग। बिल्कुल। पण आ एक राजा हर एरिया री भाषा, देश देश री भाषा रा जाणकार। हाँ। कि बड़ा राजा हा जणा बारे तो कई यूं संपर्क हो। हाँ। भाई आज भी प्रधानमंत्री जी हर देश में जावे तो बठे रे प्रधानमंत्री हूँ, बठे री देश री भाषा हूँ बात करिया करे। बिल्कुल। अब विदेश में जान हिंदी या मारवाड़ी बोले तो काई समझे? कोई मतलब नहीं। राजा उण शहर बाजार में फिरे, धीरे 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 दिन ज्यूं चढ़ण लागो, हाँ। ज्यूं बा भूख छिड़ी, क्यों शाम रो भोजन करेड़ो हो नी। हाँ। पहले दिन सुबह रे जीमियोड़ा न 8 पोर 24 घंटा वेगा। अब सोचियो भाई बाजार में दुकाना घणी है, जेब में हाथ घालां जो जाणा कीं न कीं तो मिली। हाँ, लो। जको कुछ भी होटल मूं लेन जीमां, एक पेट भराई करां। हाँ, तो पछे कोई जाणीकार आदमी ने पूछां भाई उज्जैन अठूं कितनी दूर है और वो कियो देश है। सही। राजा ओम जी जेबा में हाथ घालियो, हाँ। तो कोई जणे चोले री बां में हाथ गियो। हाँ, हो, हो। हाँ, वा खाली पड़ी जेबा बड़े टको ही हो को नहीं। अरे मारा सैपन फाट, मैं तने चाटूं थू मने चाट। हाँ, हाँ। बाई जी आया पळके भोळे, बाई जी बैठा आगे लपटो घोळे, देख ली हीदे री होय, लेणा एक रो देणा दोय। दो। बाई रे भाई आयो, बाई हड़हड़ हंसी। हाँ, हाँ। 3 रुपये री तो दी कांचली, बे तो 55 रुपये री लेगो कस्सी। ओ, ले, कनो। अच्छा, जेबा हमारी तो हवा खाली पड़ी, बड़ा टको ही बड़े दावो को। ओए, बड़े हाथ कौन रे? तो राजा महाराजा कई सोनो गहणो पहरता। हाँ। अब पहले दिन सोनार ने दे दियो पूरो गहणो पाछो धुपाई रे वास्ते, हाँ, लो। उजला लावण वास्ते। हाँ, वो कुटे। चांदी री अंगूठी भी हाथ में नी। हाँ, लो। अब काई बेचे और काई खावे। कुण राजा माने का राजा है? अब होच्यो को तो देश ही दूजो, मैं कह दूं मैं राजा भोज हूं तो कुण जाणे? माने। हाँ। भाई जठे इंसान री जाण है, बठे माण है। बठे मोटो बणे। जठे नी जाणे नी, बठे कोई माण नी है। कोई नहीं है। अब राजा बाजार में कणे अणने फिरे, कणे अणने फिरे, कणे ई गली में जावे ओम जी, कणे ई गली में जावे। हाँ। आगे मोटी मदरसा बणियोड़ी। हाँ, हो। और मुसलमानां रे मायने मौलवी हुया करे जको बच्चा ने पढ़ावे। जय हो। राजा के ओ अलबत पढ़ियो लिखियो है, हाँ, लो। शिक्षा गुरु है, जय हो। इणूं संपर्क करां नी तो कोई बात बणी। बणी तो बताओ। राजा उणे कने गया और उणी भाषा में और उण समाज रे हिसाब ही वे रामा सामा सलाम वालेकुम करिया। ओहो। और परिचय करियो, नाम ठांव पूछियो। हाँ, लो। नाम ठांव पूछ और मौलवी ने पूछियो, मौलवी जी, ओ देश कैसा? ओ तो अरबिस्तान। हाँ, लो। अरबिस्तान है कहाँ? हिंदुस्तान के, हिंदुस्तान तो बहुत ही दूर रेगो। हाँ, घणो आगो रेगो। अगर जाणो चाहे तो हाँ। बोलियो, पैदल तो जाणो चावे तो एड़ा एड़ा पीछे 400-400 किलोमीटर में गांव ही नहीं है। हाँ। ना कोई कुआ तालाब बावड़ी, आदमी तिरा मरतो मर जावे। पैदल जिंदगी में जा नहीं सके। अगर हाथे रथ वे, घोड़ा वे, खाणे पीणे रो साधन वे, तो अठूं रवाने वे तो 3 महीनों हिंदुस्तान रे बीचों बीच उज्जैन नगरी पुगे। हाँ, हाँ। अब राजा होचियो, अठे में अपणे कने तो रोटी जीमणा ही पैसा नहीं है। हाँ, तो मैं रथ न घोड़ा तो आवे ही कठूं? रथ घोड़ा सामग्री बिना जा नहीं सकां। मौलवी जी पूछ्यो, कीकर भोजन करणो है? राजा तो बिल्कुल भूखा हा। बोलिया, सा बिल्कुल भोजन तो करणो है। मौलवी कह्यो, मैं आपणे दोनों रे वास्ते भोजन बणाऊं, जिते घंटो भर आप आ बच्चा ने थोड़ा बिलम लगाओ, पढ़ाओ, म्हारो काम आप करो, जिते मैं भोजन बणाई दूं। ओ मौलवी रसोई में गयो भोजन करने, राजा कह्यो रे भूख लागोड़ी है, घंटो भर लागी भाई बणता ने, जिते अल्प टाबरां ने पढ़ावां, मनोरंजन तो वे। हाँ। राजा ओमजी बां बच्चा ने ऐसा पढ़ावड़ा हरू करिया, हाँ, हाँ, कि भाई बच्चे ने बच्चे रे लायक शिक्षा दीजे। हाँ। मोटिया ने मोटिया रे हिसाब री बात, बूढ़िया ने बूढ़िया रे हिसाब। हाँ, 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 पढ़ाया। हमेशा बच्चा रे लायक एड़ी एड़ी शिक्षा री बातां राजा बतावणी हरू करी। हाँ, हाँ। सब बच्चा मगन होगा। हाँ। भाईड़ा, एड़ो तो मास्टर आज तक ही देखियो को नहीं। 1 घंटे में ओमजी इतनी शिक्षा दी, जितो ज्ञान वे जिंदगी में प्राप्त नहीं कर सके। हाँ, हाँ। टाबर। जितो दे दियो। एड़ी बच्चा ने राजा 1 घंटे में शिक्षा दी, हाँ, हाँ। भोजन बणियो, हाँ। और मौलवी कह्यो, लो सा आवो भोजन करो। हाँ। अब एक थाल मायने मौलवी जी एक थाल में राजा रे लगाई दियो। राजा भोजन करने बैठ गया, बच्चा ने कह्यो, जाओ आप आप रे घरे भोजन करियो। करियो, ओहो। वां बच्चा रे मायने उण रूम सूम रो जको मेन बठे रो बादशाह हो मालिक, हाँ। राजा बठे रो। तो हिंदुआं में राजा केवे, मुसलमानां में बादशाह केवे। अब बठे रो रूम सूम रो मेन बादशाह जके ना पोतो और पोती बठे पढ़ीजे। ओहो। जण हगळो खर्चो तो देवे बादशाह और पूरे गांव रा बच्चा पढ़े फ्री में। पोतो न पोती घरे गया और उण दिन ताक्यो बादशाह आगे गेट रे माथे ऊभा। हाँ, लो। पोता पोती ने पूछ्यो, बोलो आज मौलवी जी ने क्या शिक्षा दी? हाँ। बच्चा बोलिया, आज एक नया मौलवी जी आया भोजे खान। हाँ, लो। क्यों राजा ने ठा कठे भोजाराम के अपन राजा भोज केवां तो कुण समझे? हाँ, बट आपरो नाम ही अलग बणा दियो भोजे खान। हाँ। कह्यो सा आज एक भोजे खान आया नया मौलवी, काई पढ़ावे? ए अठे आळा तो म्हाने उम्र में शिक्षा नहीं दे सके जितनी बे 1 घंटे में दे दी। न्याल कर दिया। इतना बा बच्चा रे राजा प्रसन्न कियो, राजा रे तो बस बोली चाली हो रही। हाँ, हो। बादशाह होचे एड़ो शिक्षा गुरु है जणा आपणे राख लां। हाँ, लो, अठे ही। खट दो नौकरां ने बुलाई, हाँ। और कह्यो भाई एक मदरसा रे मायने एक नयो मौलवी आयो है। हाँ, लो। उणने कहणो कि बादशाह रो ऑर्डर है, आप इण शहर ने छोड़ जा नहीं सको। हाँ, लो। अठी रेवो। ई मौलवी हूं आपने 4 गुणा तो देवांला तनखा। हाँ, हाँ। भाई एड़ो शिक्षा मान है जण बादशाह ने ठा क भाई तनखा भी भारी देणी पड़ी। बिल्कुल, ये तो है कोनी। कह्यो इण मौलवी हूं 4 गुणा तनखा और 4 गुणा ही खर्चो। जय हो। जो चीज जोईजे बा सलीफ लिखन बच्चा ने दे देजो और आपरे बा चीज पूग जाए। हाँ, लो। और आगे जको मौलवी पढ़ावे है, उणने कहणो कि आज आपरी रिटायरमेंट है, घरे जाओ और माळा फेरो। बैठ रहो। हाँ, जो घर बैठा। ए रोटी जीम ओम जी चलू नी करियो। हाँ, लो। जिते में बादशाह रा दो मंत्री घोड़े चढ़ियोड़ा आया। ओहो। आव देखो मौलवी जी, आपरी तो है आज रिटायरमेंट, घरे जाओ माळा फेरो। हाँ, लो। और भोजे खान जी आज आपरी नौकरी है पक्की। हाँ, लो, लो जड़ी। और बादशाह रो ऑर्डर है, आप इण शहर ऊं बारे नी जा सको और अठे पढ़ाओ। हाँ, लो। राजा कह्यो तो ही ठीक है, दो रोटी रो साधन तो हुयो। पढ़ावां जणा डबल इणूं 4 गुणा तनखा, हाँ। 4 गुणा ही खर्चो मिली। भाई रेवणे साधन तो हुयो। बिल्कुल। उण मौलवी ने कह्यो सा जाओ थारी छुट्टी। हाँ, इतो केवतो ही बो तो बैठ माथे हाथ देन रोवण लाग। वो है, ना तो है। अब उण मौलवी रे काई के मोटियार जवान बेटो हो, ओम जी, हाँ। एक ही खत्म होगो। हाँ। बेटे रे बींदणी और चार पोतियां बीने, ओहो। लड़कियां। ओहो। जणा वो 60 साल रो बूढ़ो पढ़ाई परो ने आपरो घर पेट चलावे। हाँ। वो मौलवी कूकण लागो रे, के रे भोजे खान, थू केड़ो आयो और थने भोजन करायो, आव आदर करी, और थू तो आवता ही म्हारी छुट्टी कराई दी है भाई। राजा भोज बोलिया, चिंता मत कर। हाँ, हाँ। क्यों राजा ने ठा के पैदल तो जिंदगी भर उज्जैन नी जा सकां। हाँ। अपन तो उम्र भर अठी रहणो, माळा फेरणी, अपन तो रहवणी जागा होगी। दो रोटी रो साधन होगो। बिल्कुल। मौलवी ने कह्यो, चिंता मत करां, 4 गुणा तनखा थारी। हाँ, ले। ज्यूं महीना वाळे दिन साइन करूं, थू थारे उठान थारे घरे ले जाणी। हाँ, ले। म्हारे रिपियो टको नी जोईजे। थू रहणो हमेशा म्हारे हाथे। सही। इतना दिन बादशाह रो नौकर हो, आज है तू म्हारो नौकर। जय हो, जय। काम काई, सुबह शाम रोटी बणाई देणी और म्हारे कने बैठो चोखी हथाई करणी। जय हो। और तिनका मिली जीमी थारी, म्हारे रिपियो ही नी जोईजे। हाँ, लो। कपड़ा दूजी पर्ची लिखणो काम है, राज दरबार हूँ अपन अपना आप आई, जूता बूट पहरा जड़ा अपना आप आई। बिल्कुल। खर्चो चार गुणा। हाँ। मौलवी हो जिरे एड़ो कोई इंसान आज तक धरती माथे नी देखियो जिकने पैसे री जरूरत नहीं। हाँ, हाँ। और भोजे खान जी तो कहे कि म्हारे तो कीं जोईजे ही कोनी। हाँ, लो। क्यों नहीं सा, हमारे कुछ नहीं चाहिए। खाली दो टेम रोटी जोईजे शरीर चलाने रे वास्ते। और भगवान री माला फेर हमारे कीं नी जोईजे। हाँ, लो। मौलवी क्यो एड़ो इंसान है जणा अठे मदरसा में थोड़ी राखीजे। हाँ, लो। बठे घणी रेवणे कमरा घणी आ। वो क्यो सा इतनी कृपा करो आपने म्हारे घरे हालणो पड़ी। हाँ, लो। और मैं सब घरे आपरी सेवा करां। राजा क्यो ठीक है भाई, एक तो मदरसा पड़ी मोटी, रात रा तो खाली रेवे ने घर में रांज ने एक माहौल अलग वे। ओहो। मौलवी आपरे घरे बढ़िया कमरे में माचो ढाल दियो, बिस्तर लगाई दिया। राजा देखो कितो नितनेम, क्यो नी भैया छोरियां कन्यावां पेट री बेटियां जेड़ी है, आने आपां लोटे रो कां को नहीं। पाणी री मटकी अलग आपरी कने भराई ली। और सुबह 4 बजिया शहर ऊं बारले पाड़े एक बाव बणियोड़ी बावड़ी, हाँ, लो। पग बावड़ी। हाँ। उण बावड़ी रे माथे ओम जी जावे माला फेरने। फेरने। बठे जो आपरो स्नान सबड़ो करे, बस। कपड़ा लत्ता धोई माला फेर और 7 बजिया पाछा आवे। आओ। 8 बजते ही मदरसा रे मायने ड्यूटी लाग जावे। हाँ, लो। अब इण प्रकार बठे नौकरी करे। अर बा छोरियां कनो आपरो लोटो ही नी भरावे, गाबा ही आपरा खुद धोवे। हाँ। भगवान री माला फेरे। हाँ। तो राजा रे कने कांई माला फेरने री ओम जी केड़ी विद्या ही। हाँ। सिद्धियां प्राप्त करियोड़ी माला हूँ। हाँ। चादर ही कने, बा चादर हूँ फेंकता बावड़ी रे कने जको जमीन हूँ 2 हाथ अधर बा चादर बिछाई जाती। हाँ। उण चारों ही पल्ला रे माथे चार वे पूजा वाली मोटी सुपारी वे नी। हाँ। चारों पल्ला रे माथे वे चार सुपारियां रख हाँ। और मंत्र पढ़न उण चादर रे माथे बैठ जाता, आपां कोई कुर्सी माथे बैठा ज्यूं। देखो। बैठ और 5 बजे लेन 7 बजे तक 2 घंटा पल लगान माला फेरता। हाँ। अड़ने कांई के उण बादशाह रे मोटा तो लड़का हा। हाँ। छोटी एकाएक लाडकी लड़की। हाँ, लो। मोटा मोटा बादशाह रा कंवर बाने नवाब किया करे। हाँ। कई बड़ा बड़ा नवाब लड़का बुलाया। हाँ। पण वा लड़की शादी रे वास्ते हुंकारो करियो कोनी, 30-35 साल री वेगी। हाँ, लो। पण कोई लड़को बा पास ही नी करियो शादी रे वास्ते। हाँ, खुद रे अड़ी होड़ी पड़ी बात। हाँ। हाँ, लो। राजा ने बठे रेवता 3 महीना वेगा। हाँ, लो। लारे उजीण रे मायने लोग कुआ, तलाव, बावड़ियां होदे न फिकर करे रे राजा गया कठे। हाँ, लो। बाग में गया, घोड़ो मिलगो। हाँ, लो। साजन बे घोड़ा माथे ला संज सूत मिलगा। हाँ, लो। पण राजा रो पतो नी। ओहो। अब उजीण रा जका सेनापति मंत्री आबे चारों मेर देश देश रे मांय आपरा खोजी मेल दिया। ओहो। कि पतो लगाओ राजा गया कठे। हाँ, लो। अब बारो कठी बावड़ी नी मिले, समाचार नी मिले, क्यों नी मिले? के काली पीली तो आंधी रे अधर उड़ान मोर लेगो, समाचार देवे कुण के राजा की मारग गया। हाँ, कोई देखे ही कोनी। अब होदण आळी खोज करके नाळ रे राजा आड़ा गया किए मारग, जको कोई आ नी केवे कोई अठू राजा निकलिया। कोई आयोड़ो रो केवे कि आड़नो आया नी, कोई गियोड़ो बाग में घोड़ो ऊभो के पालो तो आदमी घणो पा जा नी सके पैदल तो। बिल्कुल। घोड़ो जको बाग में मिलगो। हाँ, ले। अब सोचे राजा गया कड़ने, बे तो करे खोज उजीण ना, राणियां बैठी करे महलां में फिकर। हाँ, ले। राजा ने बठे भी अरबिस्तान रूम सुम राजधानी में रहता ने 3 महीना होगा। हाँ, ले। 3 महीना में उण बादशाह री लड़की री कदी नजर नी पड़ी, बा ऊपर महल में सोवती। सही। एक दिन लड़की जैसी पिलंग माथू उठी, हाँ, ले। हामी ही मोटी झरोको बारी राखियोड़ी। हाँ, ले। बारी रे मायनू लड़की री नजर पड़ी उण बावड़ी माथे। हाँ, ले। आगे चादर रे माथे अधर बैठा राजा माला फेरे। ओहो। उणी टेम बादशाह री लड़की विचार करियो, आपरे आगे नौकर चाकर लड़कियां ही दासियां, वाने पूछियो बांदी, ओ आदमी क्यारे माथे बैठो है, मने जमी हूँ अधर दिखे। हाँ, ले। छोरियां बोली, बाई जी आप आज ही देखिया? हाँ, ले। मैं तो रोज देखां, अपणे मदरसा में पढ़ावे, भोजे खान नाम है। हाँ, ले। और बहुत अच्छो शिक्षा गुरु है। हाँ, 3 महीना होगा। और म्हाने 3 महीना होया देखां, इण बावड़ी रे कने वो 2 हाथ जमी हूँ अधर बैठो माला फेरे। देखो। बादशाह री लड़की ओम जी होच्यो, एड़ो विद्वान तो आपां दो आंखियां में देखियो को नहीं। जको इंसान जमी हूँ 2 हाथ अधर बैठो माला फेरे जणा है बड़ो विद्वान। विद्वान। ब्याव करां दिन आती करां, बाकी तो कंवारा ही रह जा। हाँ। उम्र भर कंवारा कांठा चढ़ जावां, पण आपां पणी जाणा ही। नहीं भाई। शादी करां दिन हाथ करां। पल्ले नहीं पड़ा। अच्छा, आ बात लड़की बा दासियां ने कही, दासियां राणियां ने कही, हाँ। और बे राणियां उरमा जान बादशाह ने कही। कह दी। के सा आज बाई जी रे एक लड़को परसण आयो है। कठे? के बावड़ी माथे माला फेरे। बाई जी तो कहे चाहे 50 बर रो है, चाहे 70 बर रो है, म्हारो आप में पति है। हाँ, और मैं तो उणीज राणी हूँ। पत्नी हूँ, धर्म पत्नी। हाँ, हाँ। बाई जी परण कर लियो और परणावो आज रा आज। फटाफट करो, लारी। फटाफट फेरा करो। लारी लेट हो मामला। आ गई। और बाई जी ऑर्डर दियो। हाँ, हाँ। अर बादशाह अगला राजी हुए रे, तो ही लड़की मोटी बैठी 35 बरी घर में कमारी बाई, हुंकारो तो भरियो है। हाँ, बादशाह आपरे नौकरां ने कियो, भाई वो आदमी नमाज पढ़े है जिते छेड़नो नी। बिल्कुल। क्यों बठे माणे में कुण हमझे? कुण हमझे? बे तो आ ई होचे भाई नमाज पढ़े। हाँ, तो के भाई वो व्यक्ति नमाज पढ़े जिते बीने पीछे छेड़नो नी, ओहो। सामने खड़ो नी वेणो। बिल्कुल। जैसे ही नमाज आपरी पूरी कर हाँ। और बावड़ी माथूं पाछो शेर देखी ने रवाने वे, जणा पकड़ मार कर लिया। अब राजा आपरे धुन में नेत्र बंद करियोड़ा पल में बैठा माळा फेरे ओम जी। जय हो। और बादशाह रा चार संतरी शस्त्र घोड़ा लियोड़ा आन खने ऊभा वेगा। राजा भोज जीवी माळा पूरी कर और उण चादर माथूं नीचा उतर, चारों सुपारी जेब में घाल, रवाने होण लागा और वे चारों नौकर हाथ जोड़न कियो सा आपने बादशाह हजूर बुलावे। याद कर रहे हैं। एक बादशाह हजूर बुलावे। राजा भोज विचार करियो, लो भाई, आपां तो आपणा रस्ते, हमारे रस्ते जावां, कोई गलती करे ही कोनी। हाँ, तो आपां ने बादशाह रो डर काई? क्यों बठे रा कानून कायदा बड़ा कड़क है, अरब रा। हाँ, हाँ। पण राजा हो जी भाई गलती करे बीने डर है, आपां तो आपणा रस्ते, हमां बावड़ी माथे स्नान करां, माळा फेरां, अर स्कूल में जाता रहां, बच्चा ने पढ़ावां, पाछा बीने घरे आ जावां, बैठा माळा फेरां, आपां तो किने जाणां ही कोनी, तो किने बतलावां ही कोनी, आपणे डर काई? कोनी। भाई कोई चूक में वे बीने डर वे। बिल्कुल। राजा खट बारे मंत्री हाथे बीर वेगा। अब गया जाय आगे बादशाह री कचेड़ी जुड़ियोड़ी। जय हो। और सेनापति मंत्री बैठा तो राजा भोज जान बादशाह रे हामो हाम ओम जी बैठा। जय हो, दगी रे। अब बादशाह राजा भोज रे हामी देख अन देखे आपरे हामी, आपरे शरीर हामी देख अन देखे राजा रे हामी। जय हो। और सोचे रे मैं आज देशपति राजा हूँ, बादशाह हूँ, पण रंग रूप, दाढ़ी मूछ और शरीर रो लेण देण देखां नी, वही राजा ही लागे। जणा भाईड़ा आदमी तो और है। हाँ। आदमी बहुत ऊंचे घराणे रो, बहुत ऊंचे खानदान रो है। क्यों आदमी री शिकल छानी नी रे, उणियारो मिनख रो आधो भाग हुया करे। ए रूम सूं बादशाह कियो सा, आपरो जो असली परिचय है, हाँ, हाँ। वो म्हाने आपरो परिचय देवो। जय हो। आप कुण हो, कठे रा हो, कठूं आया हो, आगे कठे जावो हो, जय हो। म्हारे शहर में कीकर पधारिया? पूरो परिचय पूछ्यो, राजा भोज सोच्यो रे जणा आज दिनमान घरे आ जाई। अर ओ देशपति राजा इने केवां तो आपणी जरूर हेल्प करी। और उज्जैन तक पुगण रे साधन जरूर करी आपां ने, हमें चूको मती है जिकी बात सही बताई दो। हाँ, हमें भोजे खान बणनो मतलब को हर जगह जगह माथे जगह रे हिसाब ऊं आदमी ने बणनो चाहिए। हाँ, भाई हर जगह एक बात नी राखणी, जेड़ी जगह वे, जेड़ो अपने आप ने ढालनो पड़े। विद्या वालो सर्वत्र पूजा जाता है। बिल्कुल। ये होती है। अब राजा देखन बोलिया सा, म्हारो नाम है राजा भोज। हाँ, ले। और हिंदुस्तान देश है। हाँ। हिंदुस्तान ने बीचों बीच जको सेंटर में जको देश है, उने केवे मध्य प्रदेश, मध्य मालवा प्रदेश। मालवा। उण टेम में देश रो नाम मालवा प्रदेश। हाँ। मालवा प्रदेश है, मालवा प्रदेश में उज्जैन नगरी है। हाँ। शिप्रा नंदी बेवे, महाकाल महादेव रो मंदिर है। हाँ, ले। उण उज्जैन नगर रो मैं राजा भोज हूँ। हाँ। तो वो भी देशपति बादशाह नाव तो बीने हुणियोड़ो। बिल्कुल। उज्जैन नगर रा राजा भोज 14 विद्या निधान। हाँ। के हाँ साहब, 14 विद्या निधान केवे जको मैं ही हूँ। हाँ, ले, देख। अरे रूम सूं बादशाह सोच्यो, रा, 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 एड़ा कठे आपणा भाई रा भाग। हाँ, उठ भाई। देखो, राजा भोज हीरका पति मिले। हाँ। कर्मी खुलगा भाई। कियो हाँ, तो हाथ बाने मौलवी जी ने बुलाओ और हाथों हाथ ही ब्याव करो। हाँ, ले। अब वो ज मौलवी जिणे घरे राजा रेवे। हाँ, लो। मौलवी आन देखियो न आगे भोजे खान बैठा। हाँ, लो। कियो और भोजे खान जी? कियो भोजे खान कोनी, मैं राजा भोज हूँ। हाँ, हाँ। वो इतना दिन पहचान छुपायोड़ी, हमें आज प्रगट होगी। खुली होगी भाई। अर उने ठा पड़ी रे, देखो आपणा भाग जको 3 महीना आपणे घरे रिया। हाँ। अर आपां कर्महीण कुछ सेवा ही नी कर सकिया। हाँ। क्योंकि राजा तो बहुत स्वाभिमानी हा, किणी कानी लोटो भरावता कोनी। अब वो ही मौलवी आपरे हाथों सब रीति रिवाज रे हिसाब बठे री जो कल्चर जेड़ी रीति ही, हाँ। उण रीति हूँ आपरे ब्याव शादी कर दी है। ब्याव शादी करन रिया ओम जी, दायजे रे मायने हाथी, हाँ। घोड़ा, हाँ। सोना, चांदी, दासियां, नौकर, चाकर, हीरा, पन्ना। हाँ, मैं बहुत देशपति बादशाह और एकाएक लड़की ही। हाँ, हाँ, खूब देज दियो। हाँ। खूब देज दियो ओम जी। ओहो। ए राजा होची रे, हमें अपणे कने ऊंट घणा, घोड़ा घणा। हाँ, हम डर गए कोनी। ए अरबी घोड़ा थाने ठा कल रे गियोड़ा ने आज झांपे जेड़ा। जय हो, लगी। हमें रथ पालकिया, 3-4 दिन तो राखिया। हाँ, लो। करिया पावणा रा लाड कोड। ओ, हाचा। 4-5 दिन रिया न किया सा, देखो हमें 4-5 दिन रहेगा। हाँ, लो। आखिर आदमी ठिकाणे माथे अच्छो लागे। बिल्कुल। और माने आप ऑर्डर देवो और माने रवाने करो, सीख देवो। जय हो। अब सारा ही भेळा वेर बाई जी ने ठाट पाट हाथ फेर, अर ओम जी हीक दीवी। बेदे करिया है। सीख दीवी, शहर बारे निकलिया। हाँ। शहर बारे तक वो मौलवी हाथे छोड़ने वास्ते आयो। हाँ, जाए छे। पाछो रवाने होण लागो, राजा भोज कियो, रुक भाई। हाँ, ले। मैं तो अब जा रियो हूँ उज्जैन नगरी। हाँ, ले। आज मैं मारे सुसरा ने बादशाह ने कह दूँ, थारी नौकरी है पक्की। हाँ, ले। और उण मायनूं ओम जी कुछ चांदी रा रिपिया, कुछ होने रा सिक्का, जय हो। कुछ हीरा पन्ना उण मौलवी ने इतो धन दे दियो, भाई जिंदगी में कमाने री जरूरत नहीं। और कियो भाई मारे तरफ हूँ चारों ही थारे बच्चियां रे ब्याह रो खर्चो। बढ़िया छोरियां ने देज देणो, पिता है नहीं संसार में थारो बेटो। बढ़िया लड़कियां ने देज देणो, बढ़िया शादी करनी। और एले थारे भाई हो रे बहू रे उम्र में नी कमाई नी, तो ही कोई कमी आवे को कोई नहीं। अर मौलवी कियो, वाह रे राजा भोज, वाह रे राजा भोज, देखो किता दयालु है। अर कह नी भाई, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नहीं छोड़िए, जब लग घट में प्राण। प्राण, जय हो। अब आपरे 3 महीना री रसद सामग्री हाथे ले ली। ले ली। और बेदा बेदा ओम जी 3 महीने उज्जैन नगर पूगा। जय हो। अब भगवान केड़ो ताको पायो, उणी दिन तो उज्जैन पूगा, उण दिन ही बे 6 महीना पेशी वाला पूरा हुया। अरे। राजा यार सब देखिया, हाथी माथे चढ़ियोड़ा न वो रथ राणी हाथे, जय हो। नौकर चाकर, ए अरबी घोड़ा। जय। अब गीत गाई परा राणियां खुशियां मनार माई लिया रे भाई, 6 महीनों दरबार घरे आया। हाँ। जय हो। हमें घरे ला, हाँ। अर बंदार लिया कचेड़ी में बैठा, हाँ। हगळा पूछे रे बाबूजी, एड़ा किया रस्ते गया? हाँ। बावड़ नी लागे, माने कठी पतो नी लागो। हाँ, ये तो है। जणा राजा बा आपरी पूरी घटना बताई 6 महीना री। हाँ। यूं भाई बाग में गयो, हाँ। ऐसे पना मोर रे कने गयो, अर वो पना मोर मने पकड़न अरबिस्तान में ले गो है, लोभ रे कारण। हमें हगळा होचे रे भाई, यूं उधर गया, जणा पछे काली पीली आंधी रे मायने उड़ता ही को दीखिया नी। हाँ। जणा पछे राजा जी रो पतो लागे कठूं? कठूं लागे। आपां जको जमीन माथे होदा। ओहो। और ए जको अधर गया। अधर गया है। हमें सा ओम जी सब समाचार पूछ, पूरी नगरी खुश हुई के भाई आज हगळा आराम हूँ नींद लेवां। हाँ, हाँ, हाँ। राजा भी होच्यो 6 महीना घरे आया, भाई आराम हूँ नींद लेवां। लेवां। अब जाय शाम रा भोजन कर मेल में हुता, ओहो। बजी रात री 12:15। हाँ, लो। अर चारूं अकल भाग विद्या लक्ष्मी खड़ी हो। हाँ, लो, सेठ आएगी। और हेलो करियो, राजा, राजा, उठो नींद रे मायनूं, जागता हो नींद में हो? जय हो। राजा कियो, कुण हो भाई? मैं तो आयो हूँ, 6 महीना रो दुख पड़ गो, परेशानी हूँ, आज तो घरे आयो हूँ। काले कचेड़ी जुड़े जणा आजो जको थारो फैसलो करो। करो, नहीं, नहीं। ए चारूं कयो, मैं कचेड़ी में उनाळा आम मिनख मैं हां को। बे, बे हो। बे हो। आम मिनख नी हो जणा कुण हो? तो के बारे आओ। हाँ, लो। भूल गो। राजा में जको संकट पड़ गो 6 महीना रो। बिल्कुल, बिल्कुल। राजा दरवाजो खोल, ओम जी बारे निकले तो बे हा गई अक्कल भाग विद्या लक्ष्मी चारों ही खड़ा। हाँ, हाजिर है। चारों ने देखिया, राजा ने बा बात याद है। हाँ, लो। अरे भाई, 6 महीना पूरा वेगा। हाँ, लो। कियो राजा, आपरी डायरी देख लो, माई वार तारीख लिखियोड़ी है। हाँ, है तो। अब राजा लाई डायरी देखे, चारां रा दस्तखत, नीचे राजा रा दस्तखत। हाँ, हाँ। पूरा 180 दिन, 6 महीना बराबर, बड़े मिनट रो फर्क नहीं। जय हो, लगी रे। मिली उण टेम ही रात री 12:15, तो उण टेम ही 12:15 री टेम। हाँ, हाँ। राजा कियो, 6 महीना तो पूरा वेगा। होगा भाई। अर आपा में तो दुख पड़ गो, आपा तो आरी बात ने याद ही नी करी। क्यों राजा रे तो दिल में ना तो उजीण जाईजे, ना कोई बाने जवाब देणो पड़े। हाँ। राजा तो भूल गया बिन संकट रे मायने, संकट है केड़ी चीज वे केड़ी केड़ी बात भुलाई दे। भुलाई दे। अब आने कह दूं कि भाई मैं 6 महीना में थारी बात याद नी करी, हाँ, लो। तो ए चारूं देवमणि चीजां ने आपा ने दे दे सराप। हाँ, हो। नी टाक तो 6 महीनों घरे पूगा। दे। अब जेड़ो जवाब आवे जेड़ो दे दां आने। दे दो, रो, रो। बाकी हम आगे पैसे नी घाल सका। एक कयो राजा, इंतजार 1 घंटे रो मुश्किल हुया करे। और थे 6 महीना री माने टेम दीवी, पण आवा उण टेम जवाब मिलनो चाहिए। मैं बार बार गोतो नी खावांला। जय हो। आम आदमी थोड़ी है जो थे आगे पैसे, आगे पैसे दे दो। बिल्कुल, बिल्कुल। अब राजा कियो जेड़ी है जेड़ी जवाब दे दां। हाँ, लो। चारां ने कियो सा लेण भाई खड़ा हो जाओ। हाँ, लो सा। और मैं थाने जवाब दूं। चारों ही ओम जी खड़ा हुया, हैंग आगे अक्कल ऊभी। हाँ, हाँ। राजा पूछ्यो, आपरो नाम? हाँ। आ बोली, राजा, मारो नाम अक्कल है। हाँ। तो राजा कियो, है ये अक्कल? हाँ, हाँ। मैं आज देशपति राजा हूँ। हाँ। राजा वे वो कदी एकलो घरूं नी निकलिया करे। हाँ। चार नौकर मंत्री तो, दो आगे दो लारे तो होना ही चाहिए। सेना आला चाकर हाथे हुया करे। हाँ। शस्त्र लियोड़ा राजा वे वो एकलो घरूं थोड़ी निकले। हाँ, दबाया। तो उण टेम में मैं हाव एकलो घोड़े चढ़ बाग में गयो। हाँ। अगर मां में अकल वेती तो मैं जिंदगी में कदी एकलो घरूं नी निकलियो। हाँ, हाँ। उण दिन घरूं एकलो निकलियो, अगर मां में अकल वेती तो एकलो बाग में जातो को नहीं। बोल अकल उण टेम में तू कठे गई? निकल गई। अगर मां में अकल वेती तो मैं एकलो थोड़ी जावतो। अकल निकली मारी जा। आ ओम जी, अकल बोली राजा, उण टेम में मैं थारे मांयनूं निकल गई, उण टेम में थारे मांय ही को नहीं। राजा कियो तो जणा एकानी बैठ जा, पहलो नंबर नी मिले। हाँ। अकल ने एकानी बांध दी। हाँ। दूजे नंबर वो भाग, राजा पूछ्यो आपरो नाम? के मारो नाम भाग है। हाँ। तो राजा कियो अरे भाग, मोर रा पंजा पकड़िया उण टेम तू कठे गियो? हाँ, हाँ, हाँ। तने कहणा नी रे राजा, मत जा, फीको पड़ जाई। हैं? हाँ, हाँ। भाग जिते मिनख रा हकरा वे नी, जिते वो मोली चीज ने हाथ नी घाले। अरे मोली चीज ने हाथ नी घाली, जणा बीं में केड़ो ही दुख नी पड़े। हाँ। चारूं मेरूं दिनमान मोला आई नी भाग, जणा मिनख में धोखो वे, घटना वे, सब कुछ वे। हाँ। दिनमान और दशा जिते भाग बढ़िया वे नी, जिते मिनख रे बड़े कांटो ई भागे को। तो भाई वो मोर मारे कर्मां में नी लिखियोड़ो। हाँ। नी लिखियोड़ी चीज ने मैं पकड़ने चढ़ गो तो उण टेम में मारो भाग साथ देतो नी, हाँ। तो मां में धोखो नी वेतो। वो मोर ही पकड़ी जावतो न मैं बीने कैद ही पिंजरे में कर लेतो, पण मां में धोखो नी पड़तो, पण भाई भाग तू मारो साथ दियो को। ओ भाग बोलियो राजा, उण टेम में भाई मैं थारो साथ नी। भाई। तो जणा एकानी बैठ जाए, पहलो नंबर नी मिले। दो निवड़िया। तीजो नंबर आयो लक्ष्मी रो। हाँ, ए श्रृंगार करियोड़ा ऊबा। राजा पूछ्यो आपरो नाम? के मारो नाम लक्ष्मी। हाँ। तो है ये लक्ष्मी, मैं आठ पोर रो भूखो, अर बी शहर में फिरियो रूमसूम बाजार में। हाँ, हाँ। के भाई टको दो टको ही जेब में मिले तो चीणा भूंगळा में पेट भराई तो करां। हाँ। होनो गेणो मैं राजा इतो पेरूं पण उण दिन कने नी। हाँ। अर जेब में टको ही निकलियो नी, जणा भूखो फिरियो बाजार में, वो तो बेचारो मिल गो मौलवी। हाँ, हाँ। जणा पेट भरी होगी नी, मां में केड़ी की वेती। केड़ी होती घणी। घरे तो तू खजाना रे बराबर पड़ी है, पण उण टेम दांत ही को। हाँ, हाजिर रहणो थोड़ो बहुत। आ लक्ष्मी बोली राजा, उण टेम में मैं थारो साथ छोड़ दियो। उण टेम रे मांयने मैं थारा हाथ ही को नहीं। तो जणा भाई एकानी बैठ जा, मारूं मोटी कहीजे को नहीं। लक्ष्मी एकानी बैठ गई। चौथो नंबर आयो विद्या रो। विद्या। राजा पूछ्यो आपरो नाम? के मारो नाम है विद्या। विद्या। काट राजा सात बार चरणां में ओम जी सलाम करियो। विद्या को। वाह ए विद्या, वाह ए विद्या, वाह ए विद्या, संसार में है जाको विद्या है, विद्या हूँ बड़ी कोई चीज है को नहीं है। विद्या पढ़े जणे आदमी विद्वान बणे। बिल्कुल बणे। और विद्वान बणे जणे बीने सब चीजां प्राप्त हो जावे। बिल्कुल वैसा। नौकरी मिले, नौकरी मिले जणे पैसा, टका, साधन, संपन्न सब हो जावे। सब हो जावे। विद्या कने वे नी, सब चीज प्राप्त कर ले, विद्या नी वे जणा कुछ भी नी है। नहीं है। तो भाई जावो, थाने चारां रो न्याव वेगो। हाँ। विद्या सबसे बड़ी है। जय हो, अकल मोटी है। आ कई विद्या मोटी रो ओम जी। हाँ हो। और ए तीनों ही कह्यो, रुक राजा, हाँ। तू तो न्याव करियो थारे माथे। हाँ ले। मैं तो पूरे संसार में हर मनुष्य रे घर में शरीर में रहने वाली। जय हो। भाई तू तो न्याव थारे माथे करियो। हाँ, तो थारे मायने फोड़ो पड़ियो, थारे जठे अकल काम नी आई तो तू कह दियो कि भाई पहलो नंबर नी मिले। हाँ, थोड़ी है। तू तो करियो न्याव थारे माथे, हगळा में एड़ो फीको थोड़ी पड़े। लो। अर हगळा रूमसूम थोड़ी जावे। नहीं जावे। म्हां पूरे संसार माथे न्याव करायो थारे कनूं। हाँ, हाँ। और आप तो करियो खुद रे माथे न्याव। सही। ऐसे नहीं, म्हाने बता विद्या मोटी हुई कीकर। सही। विद्या ने मोटी भली बणाओ, पण विद्या बड़ी हुई कीकर, कैसे बड़ी हुई, इण बात रो जवाब दो। जय हो, वो आएगो। राजा कह्यो, सुणो, मैं जवाब दूं आपने कि कैसो ही मोटो अकलवान आदमी वे, लेकिन एक समय एड़ी आवे जको अकल निकल जा। निकल जावे। गलत काम हो जा केड़े केड़े आदमी रे हाथूं। जणा आपां कांई कहां भाई आदमी तो चोखो है पण अकल निकल गई। बापड़े निकल गई। जणा हमेशा भी अकल तो नी रहे। भाग है घणी, भाग हूँ सब चीज मिले। पण राजा कह्यो कणी तो भाग चोखो आ जा, जो हैंग बातां री थाट हो जा। अर कणी हागी आदमी रा भाग मोळा आ जा, जणा आपां कांई कहां, बेचारा रा दिनमान भाई मोळा आया। मोळा आएगा, फोड़ो पड़ी। हैं? हाँ। भाग साथ छोड़े जण दिनमान मोळो आ जा। बिल्कुल। अर भाग साथ दे जण अगली बात थाट हो जा, जण बराबर तो जन्म मृत्यु तक भाग भी साथ नी देवे। नहीं देवे, हगळा नहीं देवे। लक्ष्मी कणाई तो कने अपार आ जावे, मेलणी जगह नी मिले। अर कणाई एड़ो मामलो आवे जको कने टको नी लादे। हाँ। हाँ, सोचां भाई जेब में 10-20 रुपया वे तो अठे हजारों बधा काम आवे, पण उण टेम में बे नी मिले। नहीं मिले। जणा जन्म मृत्यु तक लक्ष्मी भी बराबर आदमी रो साथ नी देवे। हाँ। टाइम पूरो नी। पण विद्या जकी आदमी सीख ली, जको पढ़ ली। बा खत्म होई ज कोनी। बा विद्या हमेशा जन्म मृत्यु तक, राजा कयो, आदमी रो साथ नी छोड़े। सही, सही, सही। बाकी अकल भी निकले, भाग भी मोड़ो आ जा, लक्ष्मी भी हमेशा साथ नी रेवे। पण विद्या नी, विद्या पूठ नी बतावे। पूठ नी बतावे। अच्छा, दूसरी बात, विद्या ने जित्ती आपां खर्चांला, जित्ती विद्या बधेला। इत्ती बधेला। इत्ती बधेला। एक जणा बात 10 जणा हुणे, 10 हूँ आगे 100, 100 हूँ 200, तो बा ज्ञान चर्चा बधी। बधी, कम नी वे। विद्या हमेशा खर्चिया हूँ बधी, बाकी चीज तो घट जावे। घटे नहीं। विद्या कदी घटे नहीं। सही, सही, सही। तीसरी बात राजा कयो, संसार में सब सफलता री चाबी है जको विद्या है। ओहो। विद्या में सब चीज प्राप्त वे। बिल्कुल। अगर विद्या नी वे नी, तो कुछ भी नी कर सके। बाद में चार भाई वे, एक पढ़ियो लिखियो वे, तीन अनपढ़ वे। बिल्कुल। बे आ नी केवे कि तू 12वीं पढ़ियोड़ो तो तीन-तीन क्लास म्हाने दे दे। हाँ। घर में सब संपत्ति रो बंटू जावे। विद्या ने कोई बेच नी सके। बिल्कुल। विद्या ने आग जला नी सके। सही। पाणी भिजो नी सके। ओहो। जको सीख ली नी। तावड़ो ही की नी कर रहे। हाँ सा, तो बा जन्म रे हाथे आदमी री मृत्यु वे नी। भाई ओम जी, मृत्यु रे साथ ही विद्या समाप्त वे। ओहो, बाकी जिए जद तक, राजा कयो, विद्या आदमी रो कदी साथ नी छोड़े, इण वास्ते मैं विद्या ने बड़ी बताई। मोटी मोटी। और बड़ी है। दूसरी बात, म्हारे कने विद्या ही पढ़ाणे री। 1 घंटो बच्चा ने पढ़ाई और म्हारी नौकरी लागी। हाँ, तो ठाए आगो। हाँ, मी आन आगला कयो सा चार गुणा तिनका देवां, पण अठे रेवो। बनाए और दियो। जणा म्हारे बठे रहणे री, खाणे री, पीणे री सब व्यवस्था होगी। हाँ, वही से। बाद रे मायने मैं जाणतो विद्या माळा फेरणे री। जमी हूँ 2 हाथ अधर चादर माथे बैठ माळा फेरतो। ओहो। तो मैं तो हो बावड़ी माथे, शहर रे किनारे। और आ बादशाह री लड़की ही आपरे महल में। जलमिया पछे आ मने देखियो नी, मैं इने देखी नी, जाण नी, पहचाण नी। आ खाली आपरे महल में बैठी मने माळा फेरते ने देखियो, जणे दिल में काई विचार करियो कि ओ आदमी बड़ो विद्वान है। आ नी होचियो कि भाई ओ राजा दूजा री तो भाई मिलिया जणे ठा पड़ी। बिल्कुल, बिल्कुल। कि भाई उज्जैन रो राजा है। हाँ, बाकी महल में बैठी उण टेम लड़की ने तो ठा थोड़ी कि भाई आदमी केड़ो है, केड़ो खानदान है, केड़ो लेण देण है। बिल्कुल। खाली लड़की काई चीज देखी? विद्या। हाँ। जमी 2 हाथ अधर माळा फेरतो, जणा लड़की समझ गई कि आदमी बड़ो विद्वान है। बिल्कुल। विद्या लारे ब्याव करियो। हाँ। ब्याव करियो जणा देश रे मायने हाथी, घोड़ा और दास दासियां, नौकर चाकर सब मिलिया और पाछो उज्जैन नगरी पुगाई दियो। बाकी कित्ती अकल ही तो बठे बैठा विचार भली करो, रूम सूम में पाछा उज्जैन नी पूग सकता। नहीं पूगता, होंडो ही नहीं। ठीक है नी? और विद्या राजा कयो म्हारी म्हारे खन्ने ही, जणा मने पाछो उज्जैन नगरी हागे राज कुर्सी माथे पहुंचाई दियो। पहुंचाई दियो। और सब भाई सेण परिवार मिलाई दियो। अगर म्हारे मायने विद्या नी वेती, तो मैं नी पहुंच सकतो। बिल्कुल। तो संसार में आदमी री विद्या जन्म मृत्यु तक साथ नी छोड़े। बिल्कुल। सब सफलता री चाबी विद्या है। बिल्कुल। इन वास्ते विद्या हूँ बढ़कर संसार में कोई चीज है को नहीं है। ऐसो राजा भोज न्याय करियो और खाया पिया ओम जी और आनंद मंगल गाया है।